باش مسافري من دوات سد غنين تلام من ملوڑا سے ارمان پورا ہونے تلام من ملوڑا سے ارمان پورا ہونے باش مسافری من دوات سد غنین سلام من ملوڑا سے ارمان پورا ہونے سلام من ملوڑا سے ارمان پورا ہونے तुझी अरमान बैला इंतजार में दुई न कोमा परेशान वक्ती वक्ती रवान लरे कालज तुझी अरमान बैलची इंतजार में दुई न कोमा परेशान किशन आशीष में मकीची नजारा बोलोची पडलो कमेल कियारा बोलोची पडलो कमेल कियारा किशन आशीष में मकीची नजारा बोलोची पडलो कमेल कियारा बोलोची पडलो कमेल कियारा कोनिन मटल फुन ललाची हाल वर्गिने आदमीची मोबाईल तल गुराज बिडलने कोनिन मटल फुन ललाची हाल वर्गिने आदमीची मोबाईल तल गुराज बिडलने